माँ। आजा बेटा। माँ। तेरी माँ तो हो ली। मन्ने तो पार पाछे बेरा पाट्या। देखे मन्ने। बाबू, मेरे ने पहले फोन नहीं कर देता तू? भाई, मन्ने पाछे बेरा पाट्या, बता के खेत में था। माँ, माँ, आँख खोल माँ। माँ, माँ। बेटा, न्यू ना करे। माँ। बेटा, बेटा राज। बेटा राज। हाँ बाबू। न्यू ना करे बेटा। जे तेरी माँ जाए पाछा ना, सारा काम डामाडोल हो गया बेटा। फिर तो तेरा ब्याह हो जा ना बेटा, जब भी घर का बसेरा है, ना तो मुश्किल सै बेटा। हिम्मत तै काम ले बेटा, न्यू ना कर। ठीक सै बाबू, जैसी आपकी मर्जी। इब तो घर में आप ए सो फैसला लेण आले। सही बात सै बेटा तेरी। ये मन्ने भी सही सोच विचार करया है। जब भी घर बस सके बेटा, ना बसे कोनी। कौन तो खेत का करे, कौन घर का करे, कौन डांगर ढोरां नै संभाले। ठीक सै बाबू। इब तो भगवान तै या दुआ करां, कोई बढ़िया टाबर आ जाए, घर नै संभाल ले। तो खराब माटी है भाई। पर बाबू, मेरी माँ होती। न्यू ना करे बेटा, बस बावला है तैं, हैं? राज, न्यू ना करे बेटा। मैं बैठा ही बा, तो क्यां चिंता करे है, हैं? बावला हो रहा तू? मैं बैठा नहीं बा, तन्ने तो क्यां चिंता है, हैं? आओ, खा पी अपना ऐश कर, मैं बैठा ही बा। बावली बात ना करया कर सारी हाण। बाबू, तू बैठा तो सै, पर मेरी माँ की कमी पूरी थोड़ी कर सके है। बेटा, या बात तो सही कह है, लेकिन मेरे तै जो बना हो तो मैं कर सकूँ, जो मेरे फर्ज हैं वो तो पूरे कर सकूँ मैं। ठीक है बाबू। डिम्पल, ए डिम्पल बेटा, रोटी बन गई तो घाल दे बेटा। ले बाबू। ये के लिए बेटा? चाय बनाई है, चाय पी ल्यो और ये ब्रेड सैं, खा ल्यो। ब्रेड में तो भूफण लाग रही है। ठीक तो सैं, थोड़ी सूख रही है बस। 3 दिन हो गए उन्हें पड़ी देखती रसोई में। तो थमने तो तीन दिन दिखेंगे। ठीक सै वे, खाण जोगी सैं, खा ल्यो। और चाय बना राखी, इमें डबो डबो के खा ल्यो, रोटी ना बनी ही वे। ये भूफण लागे, कुकर खा लूं मैं? अच्छा, इब नखरे करोगे, हैं? इनका नखरे कौन सी बात होगी? तो इनका रुपये लाग रहे, इन्हें बाहर फेंक दूं के? तो रुपये लाग रहे तो तुम खा लियो, ले जाओ, मैं चाय पी लूंगा अपनी। तो बाबू तन्ने ही भूख लागे टेम तै पहले, ठीक है, हम क्यों खा लें, खा ले तू। अरे 12 बज रहे हैं, रोटियां का टेम कोनी हो रहा? ना, इब्बे कोनी होया रोटियां का टेम, 2 बजे सी होया रोटियां का टेम। 12 बजती रोटी दे दे सवेरे पहले। सांझ गिरे ने। ठीक सै बाबू, नखरे आवे बैठे बैठे ने, जो करे ने उससे ने बेरा पाटे है। इतनी भूख लागे ने तो उठ के काम कर लिया करो एक आधा घर का। ये ठीक सै बेटा, रोला ना करे, कर ले काम जा। रोला भी मैं ए करूँ सूं। आपने रुक्का मारया था जद ल्या के दी है, घणे काम है मन्ने, ठाली कोनी मैं। ये तो भूख लाग गई, मैं रोटियां के दी, के चाला कर दिया मन्ने। हाँ, कह दो, होटल खोल राख्या ना उरे घर में, बनी बनाई पावेंगी, खा लियो। होटल वाली कौन सी बात होगी? ठीक सै तो, मेरे गेल माथा ना मारया करो। जा, मैं छोरे तै बात करूंगा, बात बना कोन्या। तो कौन सी बात होगी होटल वाली का? भूख लागे तो रोटी मांगेगा आदमी। लुगाई तो के मर गई, खराब माटी होगी, सारा काम हमने संभालना पड़ा है। के करे बाबू, पानी भर दिया? भर दिया बेटा, कड़ से आया? मैं तो एक बार राहुल कन गया था। हाँ, एक बार तेरे तै बात करनी मन्ने। हाँ बोल बाबू। बोलूं के, ये बहू ने समझा भाई। क्या हो गया? रोटी का टाइम रोटी मिले ना, चाय का टाइम चाय मिले ना। ये रोटियां कही थी, 3 दिन की बासी ब्रेड पड़ी रसोई में, उठा के दे दी, तो कुकर खावां उनने? बाबू, काल तो लेके आया था ब्रेड, 3 दिन की बासी कित तै होगी? अरे भूफण लाग रही, उनका जाके देख। अगर शामी बोल रहा मेरा। बाबू, देख, काम में थोड़ा हाथ बटाया कर, वो बेचारी एकली कितना कर लेगी इतना काम? अरे मैं जमाना हो तो करने लग रहा हूँ मैं। बाबू, कित कर रहा है तू? मन्ने जब देखो खाट बैठा रहा है। भाई, पहले उम्र कोनी रह रही राजीव, ठीक है, जितना मैं जमाना उतना करने लग रहा हूँ भाई, मैं करता कोनी मैं। के समझा लियो बाबू? ये समझा दियो बाबू। आज ताणी तम दूसरे को मैं खोट काढ दिया। तो खोट आली तो बात सही। और एक खोट बाबू, जितना करे ना उस गैल थोड़ा हाथ बटा दिया कर। तेरी माँ मेरे स्यामी कोनी बोली कदे भी। अरे मेरे स्यामी बोल रहा, ये बढ़िया बात सै के? तो पहलड़ा माणस में अर इब आला माणस में बहुत होना फर्क आ रहा है। ठीक सै भाई, ते बहू कानी बोल रहा, मन्ने बेरा है, मेरे कानी कोनी बोल रहा। ठीक है? ठीक सै बाबू। थोड़ी करड़ी कर ले ना, समझा ले, ना कर दुख पावा तै भी, मैं तो किमे कोनी बिगड़ा। समझाण नै बाबू अनपढ़ तो सै कोनी, आपने किमे उक चुक करी होगी जब वो बोली होगी आगली। मन्ने के उक चुक कर दी बता, मेरे में कसूर काढण लाग रहा है। मन्ने इतना दिनां में आज नलकी ठाए देखे हो, ठीक सै, नहीं जब देखूं जब खाट में अर के ताश खेलण। अरे खेत कामां करण जा रहा, घर कामां करण जा रहा, के ना करता, न्यू बता दे ना मन्ने, हैं? खेत का तो मैं भी करूं बाबू। खेत में पाड़ दिया छोरा जन तो मेरे के लिया। ठीक है, बढ़िया बात कोनी थारी ये। तो बाबू, आगली जिस बड़ कह, उस बड़ चाल पड़, बता के दिक्कत सै? अच्छा, उसको कहण चालूं मैं, हैं? के बताऊं मैं इबे? खूब करी बे तन्ने मेरे गेल्या। के गलत कर दिया बाबू, न्यू बता दे मन्ने। अरे गलत करण जा रहे, सही के करो मेरे गेल्या, बता दे मैं। तो रोटियां जी रोटी मिलण लाग रही, चाह जी चाह मिलण लाग रही। अच्छा। और कपड़े धोए मिलण लाग रही, बता और के चाहिए तन्ने? और फिर भी तू कानून झाड़ण लाग रहा है। ठीक सै भाई, थारी मर्जी है ना, ठीक सै, कर दे काम अपना। कर रख्या काम, घर में बड़ता नहीं, वो दिमाग खराब। ना माटी कर दी मेरी तन्ने। थोड़ा धूल उड़ाऊंगे बुढ़ापा में। के कहण लाग रहा था बुढ़ड़ा? कह के था, न्यू बोल्या 2 बजे रोटी दे हैं, और चाह लेके आई, न्यू बोली 3 दिन की बासी, बता काल ब्रेड लेके आया था, उनमें बू फणवागी इस तावली है। वाए तो कहूँ सूं, बणी बणाई रोटी मिलै है, नखरे तो करेगा। अरे एक काम नहीं करे, न्यू कह दियो ना बाबू सब्जी लिया बाहर तै, रेहड़ी आ रही सै, न्यू कहेगा ना मन्ने तो शर्म आवै, लुगाई खड़ी रहे हैं। बता के हो गया, के शर्म आवै थी? सब्जी लेण के शर्म होती बता, के माणस सब्जी ना लेवै? अरे औरां के देख ले, पड़ोसियां के बूढ़े मंडी में जाके सब्जी लियावै हैं। सारी बातां की एक बात सै, किमे कहे ना, उन बातां दिल पे मत लिया कर, तेरे तै जितना बणे उतना काम करया कर। तो मैं तो उतना ही करूंगी जितना मेरे बस की सै। अर वाए बात सै, घणी नकर चकर करेगा ना तो एक भी काम ना करूं। एक तो लत्ते भी धो के दूं हूं, our new बोल्या, ये लत्ते क्यूकर धोया करे, कौन सा सर्फ में धोवे, मैले कोनी लिकड़ता, बता। कैंटीन का लेके आऊंगा जब लत्ता धोवेगा। हाँ, एक आधा काम नहीं कर ले, चिलम भी मैं भर के देऊं हूँ, बता शर्म कोनी आवे? क्यों, तू क्यों भरया कर चिलम? हाँ, तो इब कोनी भरूं, जदे तो तेरे तै कहूँ हूँ, अपनी आप भर लेगा, इतना ही शौक यो सै। काम आदमियां का सै, चिलमां का, ठीक सै? लुगाई भरती अच्छी लागे के? तो तेरा बाप ने समझा नहीं ये बात। समझा, बुढ़ा दिमाग हो रहा है, इतना मानत सै कोनी। तेरी माँ मेरे स्यामी ना बोली, कद न्यू ना बोली। अरे तो के सारा दिन एक साथ थोड़ी होया करें। हाँ, तो माँ ना बोली होगी स्यामी, ठीक है? और मन्ने के बेरा बोली थी कि ना बोली थी, मैं उरे देखण आई थी। या बात भी सही कहे। और मन्ने तो न्यू समझ में नहीं आती, बुढ़ा के पां तले के आ रहा है, इतना क्यों तेज तेज बोल्या करे? मेरे खुद समझ में ना आ रही है बात। और दिन तो आराम तै बैठा रहा करता, अरे बस तेरा आता नहीं है, बस ये महीने 6 महीने निकले हैं बस, कान भड़का रख्या है। एक बात बता, एक तो तू छोरा है उसका, उन्हें नू ना दिखता राजी राजी रह ल्यूं, टेम पर टूक खा ल्यूं। अरे एक ए सूं, और फिर भी या समझ में ना आ रही कि बाबू चाहवै के है। के चाहवै है, बेरा पाट लिया मन्ने। यो किसे ने सिखा राख्या है, इसका घर तै बाहर जाणा बंद करवा दे। या बात सही कहे है, इतना दिन ताईं आराम तै बैठा था, अरे तेरा तणी है, बेरा ना किसी लुगाइयां बैठण लग गया, अक बेरा ना किसे समझदार, अब्बल समझदार माणसां बैठण लग गया। ठीक सै, बता दी तेरे तै, घर का तो कोई काम करता कोनी, सारे तू करे है के मैं करूँ हूँ, बाहर का तन्ने करणा, घर का मन्ने करणा, के काम है कह दिया कर, घर तै बाहर नहीं चल्या जागा। एक वो पाणी पाणी बण के कह रखे, मोटर ना चले मेरे तै। के बताऊं का धक्का मारना है। डर लागे सै ना मरण तै, तार कोनी लगाया जा, खटका ना दबाया जा उसते। लाग गया करंट हो गया। देख ले तो, बूढ़ा हो रहा के छाती पर धर के ले जाएगा। तो मन्ने तेरे तै बता दी है, जितना तेरे तै बणे उतना कर। तो बता दी मन्ने भी तेरे तै, मेरे तै तो इतना ही काम होगा, और खेत क्यार का भी ना हो मेरे तै, मैं तो घर घर का करूंगी। खेत की तन्ने कह भी कौन सै, खेत में ना जाणा तन्ने, ठीक सै? सुणे के, बाहर तै आवाज आवे है, कोई आ रहा है। मन्ने भी आई आवाज, किसकी आ रही है? चल देखां कौन बोल रहा है तेज तेज की। चल। बाबू, कम तै कम या बात तो बतावै कि माँ कोनी रही इस दुनिया में, के इस काबिल भी कोनी समझी तन्ने? बेटा, बस तावळ तावळ में सारा काम हो गया, जल्दबाजी में कोनी ध्यान रही मेरे। ठीक सै बाबू। तेरी तबीयत पाणी तो ठीक सै ना? ठीक सै बेटा, हो रहा टाइम पास। राम राम भाभी। राम राम। आप कौन? ये तेरे मामा परिवार तै है भाई छोरी। अच्छा। मिलण आ गई थी। अच्छा, पहले तो कदे कोन देखी मन्नै। वो बस वो माँ गुजर गई ना, ज्यां तै मखा। माँ गुजर गई? हाँ, आपकी माँ, आपकी माँ गुजर गई ना, बेरा पट्या। अरे, तेरी माँ का बेरा लेण आई सी या, इन्हें बेरा पट्या है। अच्छा, अच्छा। और सब ठीक है घर में? हाँ, सब ठीक है। हाँ, ठीक है, तो चलां? ना, ना, आए सो तो रुको, चाय पाणी पी के चले जाइयो। हाँ, चाय पाणी पी लियो। ठीक है, बना दे। जड़ी पर बना दे। ठीक सै, थम बात करो इतना। ठीक है बाबू, आप बतलाओ, मन्नै बाहर काम सै। बाबू। हाँ बेटा। देख, भाई पूरा 6 फुट का हो गया, अर तू नू कह्या करता कि बधै कोनी हो, छोटा ही रहेगा, छोटा ही रहेगा। देख्या? हो गया बेबे। अर बाबू, के बात, तन्नै अपनी बेटी कहता भी शर्म आण लाग गई के? बेटा, इसी बात कोनी। देख, राजका तो भूल पड़े रही थी बचपन की। अरे बहू नै बेरा पट गया ना, तो मेरा जीणा हराम हो जाएगा बेटी। बाबू, एक बात पूछूं? बोल बेटा। तेरी भी वाए सोच है कि छोरी किसे लायक ना होंदी, वे बोझ हो हैं? देखिए, मामा नै मैं खूब पढ़ा लिखा दी, धूमधाम तै ब्याह कर दिया, मामा नै तो मैं बोझ ना समझी। इसी बात कोनी बेटा, समझ्या कर, तू भी समझदार हो रही। ठीक सै बाबू, इब मैं चालूं हूँ, बस मैं तो तेरा बेरा लेण आई थी। भाभी तै कह दिए अक तावळ में थे चले गए। रुक जा बेटा एक दो दिन। ना बाबू, अपणा घर हो ना, उड़ै रुक्या जाया करै एक दो दिन, अर मामा मेरी बाट देख रहा है। ठीक। आ जाओ। के करो हो रे? करूँ के था? मैं तो सोच रहा था, ये जो लड़की आई थी, किस मैटर में आई थी? यही तो मैं सोच रही सूं, अक या छोरी थी कौन? आज तक तो ना देखी या घर में। अर नू कह थी, थारी माँ मरगी जद बेरा लेण आई सूं, फिर रुकी क्यों कोनी तो? या तो बात समझ में ना आ रही। अर बाबू साच बतावै कोनी। बूझी थी तन्नै? बूझी तो ना है, पर रंग ढंग दिख रहे हैं। कौन सा अपणे कान्ही बोलै है जो बता देगा? अर देख, जद मैं कह के गई थी, बैठ जाओ, चाय बणा के ल्याऊं सूं, फिर मेरे तै मिले ही बिना चली गई, नाट के भी ना गई, अक चाय मत बणाइयो। चाय भी ना पी? ना पी, पहले ही चले गए दोनों। अर वो उसका बटेऊ था के उसके गेल? हाँ, हाँ, वो होगा, और कौन होगा? एक बात बता, किमे रपिये धेली खातर तो नहीं आए थे? न्यू सोच दे हूँ, अक ये तो बावली बूच सै, बूढ़ा घणा चटर चटर बोलै सै, किमे रपिया धेली दे देगा, हैं? हो सकै है। तो तू बाबू तै बूझिए। बूझूंगा, अगर जब बतावेगा तो। देख्या कोनी, वो छोरी के स्यामी क्यूकर भोला बण के बैठा था, किमे तो कोनी बोलै। अर हमनै बूझी जद न्यू कह दी, रिश्तेदारी में सै, मामा की छोरी सै। फिर मामा की छोरी और हमनै बेरा ना हो, इसा के हो सकै है? रिश्तेदारी सारियां जानू मैं। देख ले तो। दाल में किमे काला है। चल ठीक सै, मौका लागै नै जद उस बूढ़े तै बूझ लिए, ठीक? अर कह दिए, न्यू कह जै रपिये रुपिये किसे तै दे दिए नै, तो म्हारै तो भुंडा कोई ना सै, ठीक है? न्यू कह रोटी मिलै ना टेम पे, इन्नै टेम पे खा लिया कर। तू न्यू कर, मेरे खातर कॉफी बना ल्या, सिर पाटण लाग रहा सोच सोच के। तो उरे तो हवा चल रहा है ठंडी, नीचे चालो, नीचे बना दूंगी। चल तो। आ जा। या पाणी उबलण लग रहा है, ये देखा कोनी भाई, हमने करना पड़ेगा। बंदे कोनी करा राड ने, चला पाछे। सारा सामान कौन पड़ा। के कर रहा है? राड ने संभाल लिया करो, पाणी उबलण लग रहा है, लगा पाछे तो हटाओ कोनी इसने। तो न्यू भी देख ले, चिटकणी बंद कर रखी है। मन्नै तेरे तै बात करनी है एक बार। चल, के बात करेगा? हाँ, बोल भाई। ये छोरी कौन थी? ये तेरे मामा के परिवार की थी। अच्छा। तेरी माँ का बेरा लेण आई थी या। मामा का परिवार जानू कोनी मैं। मन्नै तो आज तक ना देखी कदे या। कौन सूत बैठा हुआ तेरा देखण का? साच्ची साच्ची बता दे बाबू, कौन थी या? सच के बताऊं? जो बात है वा बता बाबू, जो बूझण लाग रहा वा बता। बेटा, जो बात थी वा उन्नै बता ए दी। ना, बात तो कोनी बताई, हम तो भीतर चले गए थे, पाछे भी बैठी थी वा, के बात करो थे थम? और तो और, इसी के तावळ थी, डिम्पल भीतर चा बनाण खातर गई और वे पीछा तै खिसक लिए। कोई पैसा का लेण देण है तो वा बता दे। बेटा, किमे लेण देण कोन्या, उन्नै कोए काम था जरूरी, वो चले गए। अच्छा, और म्हारे तै मिल के भी कोन गए जाते जाते। चलो, मैं तो काला है ना, ये बढ़िया बात कोन थारी ये। देख, काला ए म्हारे बतावै है। देख ले तो। तो काला है और के? तू तेरा भीतरला काला काढ दे ना, तेरे के पड़ रहा है? काढ राख्या सै। बाबू, जितनी तेरी उम्र हो रही है ना, इतना ना बोल्या करे, सांस फूल जाया करे। ठीक सै भाई। इब नू बता दे, या छोरी कौन थी? तो बता तो दी। लागै नू ना बतावै। हाँ, तो मैं कहण लाग रही, नू तो ना बोले। और क्या बताऊं, बता। देख बाबू, इस घर में रहना है ना, तो सारी बात बतानी पड़ेगी, ठीक? रोटी हम खुआवां तने, म्हारे तै लकोगा के? कड़ै लकोण लाग रहा बेटा, मैं तो बताण लाग रहा हूँ। ना, तेरे मामा परिवार की थी भाई या। क्या मैं बताऊं, बता। अर मैं तसल्ली करूंगा जबर। तो तसल्ली कर ले ना फिर। मैं न्यू कहूँ सूं, न्यू ना बोले। तो तसल्ली कर ले पहले। न्यू कर, अने ठा और घर से बाहर धक्के मार, जद बेरा पाटैगा, ठंड में बाहर हांडैगा ना, और टेम पे टूक ना मिलेंगे, न्यू ना बतावै। देख के है, हाथ पकड़ और ठा बाहर ने काढ। खड़े हो तो। न्यू क्यूकर भाई? ठीक है। खड़े हो। बाबू, कड़ै जाऊंगा भाई? हमने ना लेना। उम्र में कड़ै जाऊंगा, न्यू तो बता दो। छोरी आई थी ना, उससे का चल्या जा तू। जद म्हारे तै तो बताता ही कोनी, जरूर किमे ना किमे बात सै। मन्नै तसल्ली कर ली। ना करो मेरी, देख। मन्नै तसल्ली कर ली। मामा परिवार में तो कोई छोरी कोनी। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरी शिखरा माटी ना करो तो। बाबू, हम भी हाथ जोड़ जोड़ छक लिए, तू ना सुधरे, बेरा पाट लिया हमने। तो कड़ै जाऊंगा इस उम्र में तो? हमने ना बेरा कित जा चाहे। अरे ब्रो है ना, ये फंड करने की जरूरत कोनी, नू करे, तू घर तै बाहर हो, अर के साची साची बता दे, के बात है? साची बता तो दी बेटा, मन्नै के लकोई थारे तै कोई बात, कदे लकोई सै के जिंदगी में, बता दे मन्नै। मन्नै सुन भी ली तेरी, अर मन्नै तसल्ली भी कर रखी है, तू नू कर, घर तै बाहर हो ले। चल, चल। अरे बेटा, मैं कड़ै जाऊंगा? कित जाइए म्हारी ओड़ तै। मारो। म्हारे पेट में काला बतावै है, खुद का काला वो ना देख रहा। देख ले तो, एक बार भी न्यू ना कही अक भाई ठीक सै, मत ना न्यू करो, मैं बताऊं सूं, सच्ची सच्ची ना बतावै, देख ले बुढ़वा। इब अपना आप उगल देगा। और मैं न्यू पूछूं, गेट बजाऊं ना तो खोल नहीं देगा, आई समझ में? ना मतलब कोनी, मन्नै के टूक ना खाणे। हाँ, चल तो भीतर चल, आप चले जाओ। बाबू। हाँ बेटा। नू बाहर किस तरह बैठा है तू? हाँ बाबू। मैं बेटा रात तै काढ दिया धक्के मार कर। धक्के मार के काढ दिया? नू किस तरह बाबू? इसा क्या हो गया? और मैं तो सोची आज बाबू ने फेटण जाऊंगी, उस दिन गई ना किमे ढंग ठीक कोन लाग रहे थे। बेटा प्रिया, बेटा मन्नै माफ कर दे, जो मन्नै तेरे गेल करा ना, भगवान ने मेरे गेल कर दिया बेटा। ना बाबू, तू नू माफी ना मांगे, किसी बात करे है तू? माँ बाप कदे अपनी औलाद खातर गलत नहीं करया करे। तन्नै उस टाइम करया ना, वो ठीक है करया। तू खड़ा हो बाबू, चल एक बार भीतर चल। कित ले चलेगी बेटा बोला? बाबू तू भीतर आ, मैं बात करूंगी उनसे। इतनी क्या हिम्मत होगी उनकी? भाभी, अरे गेट ना खोलते। अर तू के करण आई है? तू तो वाए सै ना उस दिन म्हारै आई थी। थारै कोनी आई, अपने ही घर में आई थी। किते मतलब? दूसरे कै कोनी आई। मैं प्रिया हूँ भाई, तेरी ए बाहण। अर हमने बाबू की क्या हालत कर दी रे। झूठ बोलण लाग रही है। यो तो एकला ए सै अपणे माँ बापू का, इसकै कोई भाण भाई कोनी। ना, मेरी बेबे है या, प्रिया। मैं जब सोचूं, मन्नै अपना सा क्यों लागै है, पर बाबू ने आज तक मेरे तै बताई कोनी। बेटा, गलती मेरी ही थी, मैं छोरी जात तै नफरत करया करता। अर जिसी मन्नै इस गेल करी ना, भगवान ने मेरे गेल कर दी बेटा। भाई, बाबू ने तो चाहे किमे भी करी हो मेरी गेल, पर भाभी, तमने बाबू गेल नू नहीं करना चाहिए था। अरे जो इतना ही भारी था, तो उस दिन मन्ने कह दे और रो दो मन्ने, मैं ले जाऊँ बाबू ने, कोन छोड़ूँ ने। मन्नै तो बेरा ही कोन था अक तू इसकी भाण है। भाभी, बालकपण में बाबू ने मैं मेरे मामा के भेज दी, ताकि उन पे बोझ पड़ा रहे। पढ़ाई लिखाई का, ब्याहण त्याहण का। बाबू ने मैं कदे अपनी बेटी मानी ए ना। अर मेरी माँ इस दुख में रोती रही दिन रात कि उसकी बेटी उसके धोरै कोन्या। तो बाबू, मेरे तै तो बता सकै था कि मेरे एक बड़ी भाण भी है। बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई। कोई बात ना बाबू, चाल इब तू मेरी गेल्या चाल, मैं राखूंगी तन्नै। ना बेबे, गलती बाबू तै हुई है, तो गलती म्हारे तै हुई है बाबू। बाबू, मन्नै माफ कर दिए, मैं डिम्पल की बातां में आके यो अनर्थ कर बैठ्या। तू किते नहीं जावै, तू म्हारे साथ रहेगा। बेटा, माँ बाप तै औलाद गलती नहीं मान्या करै। ना बाबू, सबतै बड़ी गलती तो मन्नै करी है। मन्नै इसकै सिखाया, इसके कान भरे, our new सोची ही कोनी अक सासू सुसरे भी माँ बाप बरगे हो हैं। बेबे, मन्नै माफ कर दे। ना भाभी, के कर रही है यो? पहली बार तो तेरे तै मिली हूँ, अर इब भी तू माफी मांगण लाग रही है, या चीज ठीक ना लागती। कोई बात कोनी बेटा, सवेरा बोला सांझ नै घरां आ जा ना, बोला नहीं कहा कर उसने। हाँ बाबू। से भाई, जाऊँ मैं मेरे घर नै। ना बेबे, ना इब तो तन्नै रुकणा पड़ेगा। रुकणा पड़ेगा बेटा, इब तो। इब तो जीजा नै बुलावांगे, अर फेर तन्नै भेजांगे।